मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म डॉक्टर खूबचंद बघेल जयंती कार्यक्रम म होइन शामिल। किहिन कि डॉक्टर बघेल ह छत्तीसगढ़ के स्वप्न दृष्टा रहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के डॉक्टर खूबचंद बघेल व्यावसायिक परिसर फूल चौक में आयोजित डॉक्टर खूबचंद बघेल के 124वीं जयंती के समारोह में शामिल होइन। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि डॉक्टर खूबचंद बघेल न केवल एक अच्छा डॉक्टर रहिन हे और अच्छा साहित्यकार रहिन हे, बल्कि छत्तीसगढ़ के निर्माण के स्वप्न दृष्टा भी रहिन हे। दूसर कोति आधुनिक युग में देश के पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी ला छत्तीसगढ़ के राज्य निर्माता के रूप में जाने जाथे। दोनों महापुरुष मन के एक जैसे ही योगदान हे। उनकर कहना रहिस हे कि अब छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार ह ये दोनों स्वप्न दृष्टा और युग दृष्टा मन के सिद्धांत और विचार ला ध्यान में रख के लोगन मन के तरक्की बर लगातार काम करत हे। ये कार्यक्रम में कैबिनेट मंत्री टंकराम वर्मा और पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो शामिल होइन। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के विकास बर ऐसे जतका भी यहाँ के पुरोधा होए हे, ओमन के विचार और सपना ला ध्यान में रख के ही राज्य के विकास की योजना ला मूर्त रूप दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।